चाले हो गए। इब तो पहला इतना घाम पड़न लग गया। देवर, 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 शर्म कर ले थोड़ी शर्म। तू दिन रात मूत पी के नू नालियां में लोटे जा है, तेरे घर बार कोन्या? यार, रैपटा मारूं मुंह पै, तेरे समझ में नहीं आएगी, के चपर चपर लाग री मेरा के करने। ले अपना काम करे। छोटे बड्डे की लिहाज राख लिया करे, तेरे तै बड्डी सूं, नाते में भी और उम्र में भी। क्या छोटा और क्या बड्डा? क्या होता है? क्या होता है? घणा रह के तू, हैं? तेरे फायदे की कहण लाग रही है ना, क्यां तै पी कै आया है? मारे ना माँ। बुढ़ड़ी। मारे ना माँ, मारे ना, मारे ना, मारे ना। माँ। छोरे का हाथ ना लावे। क्यों रे है? शर्म ना लिहाज ना इसने। कोई दो बात तो बताओ, सुन ना सकता तू। मेरे मार ले माँ, इसका ना मारे, देख। बालक सारा होगी काट दूंगी तेरे, अरे, पाछा तोड़ दूंगी। क्यों रोका है भाई? मार के राजी है, सांझ पहला मार दे मन्ने इनका बस चाले तो। मैं बिना पीड़ा था, मैं सोहनी ढाल समझा दूंगा। माँ, तू किम्मे ना कहवै इसतै। क्यां तै ना कहूँ? इके जी नै काट दूंगी मैं इसने, समझा ले, ले बस बता दिया है। अब तब बाहर हो लिया यो कुत्ता। माँ, नू थोड़ी न मारया करे, अर गाल में सुणदे होंगे सब। अर ठीक सै, किम्मे खा पी आया तो उतरया पाछे समझाया करे, को समझाओ तो प्यार तै, नू कोनी लात घूंसा तै कोई कोनी समझा माँ। मारी दे। ओ माँ, माँ। तो पागल होगी माँ। पागल होगी भाई, सच्ची होगी। फिर क्या करे? भुंडे गेला भुंडा ना होया करे, इतने बेरा यो तो पी रहा है। बेइज्जती करवा के तो रखी। भुंडे के लिए, के भुंडे के लिए? ये तेरी तो इसी तिसी हो रही है। इन्हें डांट ले रे, तेरी बहू ने ना जीता मारूंगा नहीं मैं। धमकाऊंगा, धमकाऊंगा। लाइए तू हाथ, लाइए। लाइए तू। के तू? यार, मेरे तो माँ। के तू? ओए, तू भीतर ना जा, चल। 24 घंटे मैंने कुछ चला जा, माणस न माणस का बीच होता है। खो दूंगी मेरा सुसरा ना छाती झूमता है। थोबड़ा सड़न लाग रहा सै इसका। दो घड़ी पड़न भी ना देते। मैं तो रोला सुन के आया। अक बेबे क्यां तै इतनी ताती हो रही सै? तेरा जीवन नरक बना रखा है इसने तो कती। एक यो छोरा रहा संदीप, दिन रात कमावे सै, इसी होया कर औलाद, सुपात्र, अरे यो कुपात्र। अरे बस रे, क्यों जले पर नून छिड़का है? मन्ने बेरा है कुण अच्छा है, कुण भुंडा है भाई। तू के बतावेगा? घणे दिन तै देखण लाग रही हूँ मैं। ए घणे दिन तै तो मैं देखण लाग रहा सूं। बेरा कितना दुख आवे है मन्ने जब तेरे कान्या देखूं सूं। पर करूँ के, मर भी ना सकता ना, मेरे पाछे फिर तन्ने कुण संभाला मेरी भाण? क्यों मरे? मरे तेरे दुश्मन। बता, तेरी भाण अपने आप देख लेगी, आप संभाल लेगी। तू माड़ा मन ना करया कर। मन्ने हजार बार कह ली भाई, इसका ना धर लूंगी ना, इतना यो काबू में कोनी आंता, यो किसी की दाल कोनी करता। मन्ने बेरा सै, जाणू मत ना अच्छी तरियां। तेरे आगे इतने फापड़ थोड़े दिन चालेंगे इसके। अर तू इसने सुथरी तरियां लिया कर, दे कौन यार, दे कौन यार। यो सारा घर दबाए तेरे ते सै, मेरी भाण, तू ना हो ना, तो इस घर का नाश होते वार ना लागे ना। सही कहा है भाई, जब मैं ना हो ना, अंबर में थेकड़ी हो जा। तेरे जीजा ने तो तू जाणे है, वो तो जुबान का हीणा है, ना तो उस पर दुख देख्या जा और ना उस पर बताई जा। सारे घर का बोझ मन्ने ढोणा लिख रख्या, मेरे नसीब माड़े हैं भाई, किसी का कसूर कोन्या, माड़ी हूँ भाई कर्मा की, जा हो रहा सब। ए मेरी भाण, माड़ी क्यों है? जिसका भाई इतना तगड़ा हो, इतना समझदार हो मेरे कैसा, वो माड़ी होया करे। इब मेरी भाण तने देख्या है कैसे? तेल देखिए, तेल की धार देखिए। सुई के नाके की गेल्या थारे घर की भीत आई बुनियादां में नू गटिया कर कर के, कर कर के, कर कर के, ए धड़ाम दे गेरूंगा थारे घर ने। जब बेरा पटेगा ना तमने। ए बेबे, चा चू बनाऊं के तेरी खातर, हैं? सुणो हो के? अपणे घर में आज फिर भगदड़ माच रह्या है। थमने बेरा है, जेठ जी नरे नशे कर के आ रहे हैं। फिर तेरे तो घर गया की शान है। माँ ने भुंडे मारे। देख, देख के राजी हो रही है। एक बात है भाई, शर्म कर ले किमे। अरे पड़ोसिया कोनी, अपणे घर आए बाज रहा कुत्ता यो। शर्म के करनी है, जब थारे भाई ने शर्म ना आती और घर में हंगामा सा होता रहे ना, मजे आवे हैं। अरे ये भगवान, इसमें कद दिमाग आवा तेरा? सही में गोड्डा में दिमाग सै भाई, दिमाग की जगह पर दिमाग कोन तेरा। जे जितनी मन्ने कह ना, इतनी अपने भाई ने समझाओ ना, तो उन्होंने नशे ना करे। के को समझांदा कोनी, नीचे और तो प्रसाद दे थे, समझावां थे। घर में तो एक ऐसा माणस होणा भी चाहिए। हाँ, जी लाण का साधन, जो तेरा जी लाए रखे, वो तो तेरा टाइम पास होगा कोनी। या है तो बात कहूँ, देखो, इब घर में तो इतना काम होता कोनी, दो चार काम होवे, सबेरे पहला खत्म हो जा है, मैं तो जेठ जी की बाट देखे जाऊं हूँ, कोड बर आवेंगे अर कोड बर बैंड बाजा सा बाजेगा। बैंड बाजा की बाट कोन देखदी तू, ठीक सै, युद्ध की बाट देखे जा, युद्ध कोड आणा होगा। बैंड बाजा तेरा सरा है के? हाथ में तलवार दे दे, एक के दिन काट लेंगे घेटी। रहण दे, इतनी कट्टर दिल भी कोन्या मैं जितनी तू सोचण लाग रहा है। और थोड़ा काम आसान होवे के? तू हंसदी हंसदी देखे जा सब, क्या है ना, सब कोन रोकदी। थोड़ा के होवे, ऊं ए तो कह्या सुणी होवे है। इब जेठ जी सुधर जा तो मैं ये स्वाद तो ना लेऊं, मैं तो नरी कहूं हूँ। और कई बार मन्ने ऊं ए दया आ जावे है, जिस दिन ये नशे ना कर रहे हो ना, उस दिन तो इसे हो जा जणु इन ते सूधा माणस कोई है ही कोनी। फिर मन्ने स्वाद ए ना आवे। कई बार तो मेरे दिए ओड़ रुपये हैं। फिर तो दे दिया कर ल्याके रुपये, हैं? उसने दे दिया कर रुपये, जाके पी आवेगा, फिर आड़े आके फिर तो तमाशा दिखा देगा। कह दिया कर, मेरा जी कोन लग रहा। 500 रुपये तो कल मेरे पे ही ले गया था। माँ आगे जिक्रा ना करिए, ना मेरा घेटी में गूठा दे देगी। मैं तो इब्बे जाके बताऊंगा। हाँ। फिर मैं देखूंगा घमासान, माँ का अर तेरा, फिर मैं राजी होऊंगा। तो रहण दे, कुछ ना बतावेगा, समझ गया? इतना ना बोल्या कर। अर मैं तो तेरे तै नू कहण आई थी, अक इब लग तैयार ए ना होया के जाण खातर? तैयार होण लाग रहा था, तन्ने रोक दिया बीच में, तन्ने यो भी दिखाओगी तू, तमाशा भी तो। जा तो फिर, खड़ा हो ले, चल। टिप्पन पकड़ा दे, छड़ दी। टिफिन भी मैं ही पकड़ा दूँ। गुल्लू, मन्ने बेरा है, इस घर में तेरी खराब माटी हो रही है, तन्ने कोई देख के राजी कोनी, क्योंकि तू उन्ने अच्छा ही कोन लागदा। बस मैं न्यू चाहूँ, मेरा भाई ने वो खुशी मिले जो इस धरती पे किसे ने नहीं मिली हो। छोटा भाई है तू मेरा। संदीप, एक तू है बस इस घर में जो मेरी साइड लेवे है, मेरी मेर करे है, मेरी बात ने समझे है। पर भाई, जो तेरी बहू है ना, मैं कहूँ या कोनी काम की, सब तै बेकार लुगाई लगा ली है, तेरी बहू के करे धरे। मैं चुपचाप आज आ गया था घर ने, इसने जरूरी थी फासरे मारने हैं। कोई बात नहीं। माँ ने इसे इसे मारे हैं भाई, भला ही नशे में था पर लग गए हैं। गुल्लू, टेंशन ना ले तू, तेरे दर्द की दवाई तो मैं ले रहा हूँ गेली, पर जिसकी वजह तै यो तन्ने दर्द मिला है ना, उसने सजा तो मिलेगी। अरे ले, इसने लेके, अरे आराम कर, तीन डोज चाहिए। क्यों कती ए बेशरम हो रहे हो? खुद के भाई ने नशे देण लाग रहे, थोड़ी बहुत तो शर्म कर ल्यो। इसकी हालत है के? द्यो देवर जी, उल्टे द्यो ये। बाहर के डॉन बना रही थी तू, हैं? अरे मन्ने नू बता दी, जो मैं करूँ हूँ ना, वो मैं मेरे हिसाब तै करूँगा, नू ना सोचा करे। अर तेरी चालेगी कती भी नहीं, घेटी ने ना भींच दूंगा किसे दिन। तो बताऊँ मैं तेरे ते। ये ठीक कोन्या जो आप करण लाग रहे हो। जो मैं करूँ हूँ ना, वो ठीक के है, और इस घर में तो घणा ठीक है। तो मर जाएंगे ये, जै नू ए चालता रहा। तम इनके भाई हो, तमने तो नू सिखानी चाहिए कि नशे मत करे। ऊपर तै पुड़िया ले लेके देण लाग रहे हो। जब माँ बाबू ने या बात का बेरा पाट गया, तो क्या सोचेंगे वे? माँ बाबू ने क्यूकर बेरा पटेगा? तै बताओगी? बता ना दिए। जो इस कमरे के भीतर जो बात हो जाए ना, वो इस दहलीज के भीतर ही रहनी चाहिए। जब बाहर चली गई, उस दिन तेरे इस धड़ पर घेटी नहीं पाओगी, या बता दूं, ध्यान रख लिए। अरे वो मेरा भाई है, मैं उसको किम्मे खुआऊं प्याऊं, किम्मे करूं, मेरा जी करेगा ना, वो खुआ प्याई करूंगा, क्योंकि मेरी जेब में रपिये हैं, तेरा बाप दे के कोन जांदा। समझ में उसकी जिंदगी क्यों बर्बाद करण लाग रहे हो शाना? जो उसके आवेगी, खामखा वा भी इतना दुख पाओगी। या तो माँ बाबू ने नू कह दो इसका ब्याह ना करावांगे, फिर तो हम भुगत लेंगे इनने, पर वो जो आगली आओगी उसने कौन भुगतेगा? अच्छा, ब्याह ते के जिक्रे चाल गए के? ब्याह जोगा तो मैं इसने छोड़ूं ही कोनी। ब्याह कड़े तै होगा, होण ना दूं ब्याह मैं, इतने मैं जीऊँ हूँ, अरे इसने जीवंदा छोड़ूं कोनी। मन्ने अपनी जिंदगी में पहला इसा भाई देखा है जो अपने भाई ने मारण पे तुल रहा है। शर्म ना आती के तमने? तू मन्ने सिखाओगी शर्म और ना शर्म? तू सिर्फ तेरी खुद की चिंता कर, दूसरे की नहीं। बच लिया कर इस कमरा में आया पाछे। न्यू ना सोचे बाहरणा ना हाथ उठदा तो बख्श राखी है। किसे दिन बाहरणा हाथ उठ गया ना, खाल नहीं छोड़ूंगा देही पे। समझ में आ गई? बस, खड़ी हो। या लासी है ना, इसमें नमक थोड़ा ज्यादा गेर के पकड़ा के आ उसने, ठीक है? तू नहीं डाले, ये आंख्यां पानी पूंछ ले। मेरे तो सिखाण आले तो मर लिए, मैं ऊँ ही ढोंग रच रहा हूँ। मन्ने भी तो सोच राखी है किमे न किमे। चलो, टाइम आण पर सब ने बेरा पाट जाएगा। बनवारी साहब। किसी फाइल सी ठा रहा है? ये फाइल भी ये घर के भले खातर ठा रह्या सूं। समझा कोन्या मैं, ये घर का भला कद तै सोचण लग गया? ओहो, आपकी भी मजाक करण की आदत जा कोन्या। कोई बात ना, मैं जाणू सूं आपका सुभाव सही सा। ये काम धाम की कंपनियां के इनके कागज सही है। अर तो मैं न्यू चाहूँ सूं, अगर इनके ऊपर साइन कर दो, अर सारा सब काम, जो भी जिम्मेदारी सै, जो भी बोझ सै, सारा संदीप अपने कंधा पे संभाल ले। आप दुखी हो ना, मन्ने थोड़ा ठीक सा ना लागता ही, आपकी उम्र सै आराम करण की, ये बालक करेंगे। बहुत स्याणी बात करी तन्ने। संदीप एकला ही घर में, और बालक कोन्या? साहब, जिम्मेदारी जिम्मेदार कंधा पै आच्छी लाग्या करे। मन्ने तो ज्यादा संदीप का नाम लिया सै। जिम्मेदारी आदमी जब समझा करे, जब उसके कांधे पे जिम्मेदारी गेरी जाया करे। हाँ। अर मेरे तो तीनों बालक एक से हैं। हाँ। तो एक के ऊपर बोझ क्यों? देख्या, आड़े तो मामला बिगाड़ दे सो, अपनी सोच ने बदलो आप। मैं न्यू चाहूँ सूं, तीनों बालक एक से क्यूकर सै? यो अमित सै, यो छोटा सै, इसने इबे बेरा नहीं दुनियादारी का, इबे इसका दिमाग पूरी तरह खोल नहीं लिया सै। अर यो बिचला सै गुल्लू, आहा, कितना कामल, कितना भागवान सै। तड़के सांझ आले सूखे जुणसे मिले, ओए नशे कर बगावे। मैं तो न्यू कहूँ सूं, यो कोई इसी बात ना सिर लवा ले अपने, कदे किसी छोरी छारी का मामला हो जा, उससे पहले कोई ना कोई फैसला ले लो, नहीं तो काम धंधा पर सरांती है ना, वार नहीं लाग्या करती। रही बात संदीप की, संदीप संभाल रहा है सारे काम ने, और आज ना तो तड़के इसे ती देणा है सब काम आपने, इसे ती संभलवाणा है सब काम आपने। तन्ने कहा रे, परसों करे सो कल करे, और कल करे सो आज, और आज करे सो इब। ल्यो, ए अड़े। अपने बालकां नै आच्छी ढाल जाणू सूं मैं। के होया गुल्लू नशे करे तै? पर कदे इतना ना गिर सकता अक छोरी का इल्जाम उसके सिर पर लाग गया। अर रही बात अमित की, तू सही कहण लाग रहा है कि बालक सै वो, पर कदे ना कदे तो बड्डा होगा। अरे इब मैं रहे यार। साहब, आपका तो मुकाबला एक ही है, पर मैं तो सिर्फ इस घर का एक मेंबर होने की हैसियत से, उस नाते से कह रहा हूँ। और आपने तो मैं बिराणा ही ना कर दिया न्यू कह के, अक मेरे बालक सैं, मेरे कुछ कोन्या लागते के ये, मामा सूं इनका। और मैं तीनुआं तै बहुत प्यार करूँ सूं। अर गुल्लू की तो मेरे पै हालत भी कोन्या देखी जानती, जब यो गिरता पड़ता आवे सै। दिन रात समझाऊं सूं इस छोरे ने। ना, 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 ना। तीनवां का नाम मत ना लेवे। तू घणा प्यार करे है सिर्फ एक तै, अर उस्से की हिमायत लेके मेरे स्यामी आया है। मैं मानूं तू ही घर का सदस्य है अर इस घर के भले के बारे में भी सोचे है, पर इब इन कागजां पे साइन करने का टाइम ना आया है बनवारी। जब आओगा, जब मैं अपने आप कर दूंगा। बता, कत्ती नहीं मानते आप, कत्ती नहीं मानते मन्ने अपना। मैं इस घर में रहूं जरूर सूं, आपके टुकड़ा के ऊपर, आपकी दहलीज पे कुत्ते की तरियां पड़्या जरूर रहूं सूं, लेकिन आपने कदे मन्ने लागा मैं ती अपना मान्या ही नहीं। मानण की बात मान्या करे, बिना काम की नहीं। हाँ, चलो ठीक सै, कोई बात ना जी, आपकी जो मर्जी। स्याणे सो, समझदार सो, पर बेवकूफ बहुत घणा सै तू। आज नहीं तो बटेऊ, तड़कै आ लेगा तू मेरे हाथ तले। इन कागजां के ऊपर तो मैं साइन करवा के रहूंगा। क्यों? इनमें मेरा भी तो हिस्सा है। लेके अपने हिस्से ने, आड़े तै ऐसा गोली गेट हो जाऊंगा, जणो सोडा अर सर्फ लाए पाछे कुर्ते के ऊपर तै दाग गायब हो जा रहा है। खामखा रोए तै, भड़क ले तै, समस्या का हल हो जाएगा? तो के करूं? कुण से कुएं में जाकर डूबूं? न्यू तो बता द्यो। अरे, यो भुगतान लिख रखा हमारी किस्मत में, भुगत ले इन्हें। कितना क आदमी कितना बर्दाश्त करेगा? न्यू तो बता मन्ने, कुण सी कोशिश ना कर रखी? सुक्के नशे करा है, एकली दारू दारू कोनी पीता। कदे न्यू सोच रहा हो, जिंदगी लाग रहा खराब करण, कोनी मानता, क्यूकर समझाऊं? न्यू तो बता दे एक बै। समझाया उसने जाओ है जो समझे। इसकी तो अक्कल मारी जा रही है, म्हारी तो बात ना सुणता। के मैं कहण लाग जा हूँ, पर सिर पै आओ सै, आंख्यां में शर्म ना रह रही। मन्ने भी फैसला कर लिया, इब करूंगी इसका ब्याह। न्यू कहा कर, बालक जब माँ बाप की दाब ना माने ना, तो के बेरा कोई भागवान आके समझा दे, उसकी कही मान जा। किसी बात करण लाग रही है माँ, तन्नै अच्छी तरियां बेरा है, देवर जी में सारे ऐब सैं, के बैल नहीं करता वो, नशे पते, अर आजकल तो चोरी जारी भी करण लाग लिया। आगली आवगी ना तो दुख ए पावगी। और के, क्यों किसी बिरानी जाई की जिंदगी खराब करे है तू? इसने नुए पड़ा रहने दे सुसरे ने। किसी बात करण लाग रहा तू? गेड़ा में तो देणा पड़ेगा। के कहेंगे लोग, अक न्यू हांडै हराना, खुलाया हांडैगा, कम तै कम बेड़ी पायां में पड़ जाएंगी तो दाब साब तो रहेगी। के गारंटी सै अक सुधर जाएगा यो? या ए बात मैं कहूँ, के बेरा अगली की और जिंदगी इसी खराब कर दे, वा बेचारी किते बाहर लिकड़न जोगी ना रहे। बेबे, मन्नै तो फैसला ले लिया, चाहे मन्नै मोल की ल्याणी हो इस ताईं, पर ईब इसकै लुगाई आवेगी, वा ब्याणी नहीं रहा करती। उड़ै पड़ोस में थी वा बुढ़िया, उसका बहू बेटा, देखो, एक्सीडेंट में मर रहे थे, उसकै एक पोती थी, अर वा पोती है ना, स्याणी हो रही है, उसका बेचारी का जुगाड़ कोन्या। तो मैं न्यू चाहूँ हूँ, अक किसे न किसे तरियां थोड़ा बहुत लोभ लाभ दे कै न, अर उस छोरी का रिश्ता इस गेल्या करवा दे। देख, या बात तो मान, अक जो अपनी दादी की सेवा कर सकै है, वा एक आदमी नै कोनी संभाल सकै। मेरा भाग तो कोन्या इन कामां का। बना लेगी ना भाग आला। न्यू कह्या करै, के बेरा किसके कर्म तै अर किसकी बूटी तै किसकै चैन आ जा। इस बात नै ध्यान में राखिए। अर तू कहता हो ना, तो बेरा तो मन्नै पढ़ लिया, पर मैं एक बार जा आऊं। मैं तो हार लिया श्याम। हार तो मैं भी रही हूँ, मैं कुण सा ठीक हूँ, पर के करूँ, किमे तो सोचना पड़ेगा। न्यू हाथ पै हाथ धरे बैठे तान कोनी भाज्या करती। औलाद कुपात्र हो जा, माँ बाप की एक कुण से कुएं में पड़ै। इसने खूब म्हारी माटी कुट्टी। कुत्ते तै ही मन्नै हजार बै न्यू कह ली, बेटा तू छोड़ दे पीणा, छोड़ दे रे पीणा, अरे म्हारी इज्जत खराब होवै रे, हमने बहुत कमाया है, तू मत। मेरे किसा भी नहीं लिकड़्या। तेरे हालात देखूं ना, मन्नै भी न्यू लाग्गै है अक यो म्हारे घर नै पैदा ना होता ना, जब बढ़िया था। अब ते गिट्टी में गूठा देकर मार देते ना, कम तै कम ये दिन ना देखने पड़ते। देखो जी, मैं तो बस इस काम तै आई हूँ। अक छोरा हो रहा है जवान, और छोरियां की कमी कोन्या, छोरी भतेरी हैं, भतेरे साहूकार पड़े हैं। भगवान की दई म्हारै भी सब क्यां की मौज है। मैं न्यू चाहूँ हूँ, अक गरीब घर की छोरी है ना, संस्कारी पावेगी, म्हारी सेवा पाणी करेगी, हमने टेम पर रोटी देगी। और कोई घणी बड़ी ही बात ना है। कदे न्यू सोचो ना आप, अक भई या तो मेरा चेप होगी, वो तो आपका मन करेगा न्यू करोगे। ना ना जी, इसी कोई बात कोन्या। अर मन्नै तो बेटी ब्याहणी ए सै, अर तमनै बेरा सै, गरीब की बेटी स्याणी होया पाछै लोगां नै दूभर हो जाया करै। हाँ जी, आपनै बताण की जरूरत कोन्या, इस बात का तो बेरा पट गया था। अक बहू बेटा घणे दिन पहले खत्म हो गए थे आपके, या पोती है आपके, मैं भी न्यू आई हूँ अक ले किसे गरीब का भला हो जाए। अर छोरा लाखां में एक सै, क्यां का ऐब नहीं, क्यां का बैल नहीं, सोना है सोना खर्या। थारी सोच तो ले बहुत अच्छी सै जी, पर भाई बात सै, जड़ै भगवान राखै उड़ै रहणा पड़ै सै। जै इसके माँ बाप होंदे तो मन्नै क्यां ना बड़क थी या, अपणा आप करै रै, आप हांडै फिरै रै, आप देखै रै। इब मैं तो बीमार सेमार तो न्यू रहूं सूं, खाट में तो उठ के ना बाहर ताईं भी कोनी हांड सकूं। रिश्ता तेरे घरां चाल के आया है, उसने तो स्वीकार कर सके है। अर रही बात गरीबी, गरीब गरीब ना करो। जिब न्यू बताओ ना, मैं सारा सब कुछ करूंगी, तो क्यों टेंशन मानो हो? ये तो जी थारा बड़पण सै, मैं न्यू सोचूं सूं, ले बस ब्योंत भी कोन्या ब्याहण का, ना खर्चे लगाण का, कौन हांडणिया फिरणिया सै, सारे छोड़ जुगाड़ से बैठ रहे सैं मेरे तो। बेटी का भाग बेरा ना कित लेके जागा। बेटी का भाग सही जगह लेकर जागा। ये पकड़ो रुपये, इसमें इलाज करवा बढ़िया तरीके तै अपना। अर मैं न्यू ना कहती अक बहुत घणा कर, न्यू है दो माणस आवै, उनकी रोटी टूका हो जा भाई, लत्ता कपड़ा है वो इन पैसयां का आ जा। मैं नी चाहती इतना भी परेशान करणा। आगे आपकी मर्जी है जी। और इसतै बड्डा काळजा तो पाड़ के मैं कड़े तै दिखाऊं, मैं के हनुमान सूं। इसा जी, रपिया धेला तो देख, बेटी का ना लिया जा, लोग तड़कै नू कह देंगे, छोरी के रपिये लेके बैठगी, लाकड़ी चैणियां में पड़ी सै। बस, जो मेरे तै बणा पुगेगा, वो मैं कर लूंगी। अर थोड़ा सा सोचण का टेम दे दो। लोगां की भड़क छोड़ो, इस बात का तो आपनै बेरा अर मन्नै बेरा है। इस हाथ दिया है और उस हाथ लिया है, कोई बुरी बात थोड़ी ना है। थारी सारी बात मन्नै बढ़िया लागै सै, पर मेरी ये रपिये लेण आत्मा सी ना मांगदी। काल नै कोई बात हो जा, मेरी बेटी के ऊपर कोई किसी तरह की बात आओगी, तो मेरी आत्मा बळेगी। जिम्मेवारी ल्यूं हूँ मैं, न्यू कोनी ले जाती अक बातां के ताण कहेगी अर तेरी बेटी नै लेगी। इब घणी ना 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 करया करते, आई होड़ लक्ष्मी नै उल्टी नी करया करते। अपणा इलाज करवा ल्यो अर अपणा तैयारी कर ल्यो। मैं न्यू चाहूँ हूँ अपणा सोण सामण अर यो काम निमट ज्या। ठीक सै जी। हाँ, अर और क्यां की दिक्कत हो तो मन्नै फोन नंबर दे राख्या है, अपणा फोन कर दियो मेरे धोरै। ठीक सै जी। ठीक। थोड़ी चाय बणा दियो, रोटी राटी खा के। चाय पाणी तो मैं पी के आई थी, मैं तो कती जमा टल हो के आ रही सूं, इब तो बस जाण की इजाजत दो। ठीक है? ठीक सै। हाँ। अरे ढंग तै खड़्या हो जा। चूल्हा में दे द्यूं तन्नै मैं। बाळ कर ऊपर नै। पकड़िए। अच्छा रे बीबी। ला दिए तेरे टीके मन्नै। बेटी, पकड़ ले। बेटी, सोळा पां धर दे आगे। बस। चल, पकड़ ल्या रे इसनै। पाड़ ले दातरे। सुण राणे, निमट गया होगा सारा काम? हाँ, सारा काम सही तरह निमट गया, पर देवर जी नै आज भी पी राखी थी। शालू आवै थी ना भीतर, टीका करवाण ती भी नॉर्मल तरीके तै ना खड़्या होया गया। नू नू गिरण लाग रहे थे। फिर मन्नै तो बढ़िया तरियां पकड़वा के नै टीका करवाया, फिर आरता होया। बहुत खुश हो रही है। हाँ, बस नू है, ये पीणी छोड़ दे। पीणी छोड़ दे, ये तो मैं भी रहा हूँ आज। मेरे छुटवा दे। के हो गया शाणा? मेरा जाण का यो फायदा, यो फायदा, यो फायदा। आवाज नीचे है, ये नीचे चली गई ना आवाज, तो इब्बे इस अलमारी में घाल दूंगा मार के, और कई दिन बेरा नहीं पाटेगा। बहुत खुश हुई, हैं? और मेरा जिक्रा भी कोन्या करे, फोन भी ना करे तन्नै? ना शाणा, ना। के शाणा, ब्याह होण लाग रहा है। क्यों आज मैं नाट्या था, नाट्या था कि नहीं? नाट्या था ना, ब्याह कोनी करणा। इस तरह करवा दिया। मेरे के के सपने थे, आज उन बस पाणी फिरवा दिया, हैं? पर वे सपने मेरे पूरे होंगे, ना तो तू रोक सकै, अर ना या तेरी दराणी आई है ना, या रोक सकै। पर मन्नै न्यू कोनी बेरा था कि तू तळे तळे ये बिल खोदण लाग रही है। मन्नै भूल गई थी के मेरे जा पाछै कि मैं किसा हूँ? मन्नै कुछ भी ना बेरा था शाणा। अच्छा? माँ बाबू नै करवाया जो कुछ कर। एकदम गेट पे ही मिले तन्नै ये सारे का, है ना? तन्नै बेरा कोनी था। माँ। अर तब रात कोनी गई थी? गई थी। सारे काम होए थे? हाँ, होए थे। माँ बाप नै तो सोची कोनी कि बड़ा छोरा भी है, उसनै बुला लिया। मेरे ख्याल में तन्नै ही कही होगी ना कि वो किसे काम के सिलसिले में बाहर जा रहा है, ना बुलाइयो। जाणू हूँ मैं तन्नै, तू किसी है जी, तो घेटी घेटी बेच दे तेरी। पर समझ जी, आगे आगे इसी भूल की कोई माफी ना होगी, बता दूँ हूँ। इब मन्नै दूसरे तरीके तै चालना पड़ेगा। पहले मैं प्यार तै चाल रहा था। शाणा, कुछ मत करियो, मैं थारे आगे हाथ जोड़ू हूँ। वो नई नई इस घर में आई है, उसनै बेचारी नै किसे भी चीज का ना बेरा। अरे ना, ना आप देवर जी तै पुड़िया खवाइयो। पुड़िया? भूली कोनी तू पुड़िया ना? भूली? भूल गई। या ए कहूँ हूँ। सुन साथ सब। मैं तेरी दुरानी तै किम्मे ना कहण आला। इब तो मेरा काम किम्मे और ए सै। याद राखी। समझ में आ गई कि नहीं? हाँ, आ गई, आ गई। क्यों होण लाग रहा है मेरे गेल्या यो? ना मैं कुछ कहती, ना बोलती, ना किसे के काम के बीच में अड़ती, फिर भी रोज मार खाऊं। अरे इतनी घटिया किस्मत है, इस कमरे तै बाहर किसे नै बता भी नहीं सकती। कम से कम आज तो दारू ना पीते तम, अर ब्याह तै पहले तो ना बताई अक तम दारू पियो हो, नशे करो। जब तो या बात कही गई थी अक म्हारा छोरा में कोई बैल कोन्या, तम म्हारा घरां भी पी के गए। या मेरी दादी के सोचती होगी, उसके खामखा की चिंता होगी। तेरी दादी सोचदी ना किम्मे, आई बात समझ में? अर घणा ज्ञान झाड़न की जरूरत ना है। पांच गड्डी रपिये मारे तेरी दादी के मुंह पे, जब तू आड़ै आई है, इस चीज नै भूलो ना। कितनी ओछी बात करो हो, वे रपिये कहना के चाहो हो? खरीदी हूँ तमने? हाँ, खरीदी है, मोल की बहू है तू। थोड़ी बहुत तो शर्म करो। वे रपिये ज्यांतै दिए गए थे अक थारे जो मेहमान जाओगे उनकी आवभगत बढ़िया हो, थारे जो बहू गहने पहर के आओगी वे गहने अच्छे हों। ठीक है, मेरी दादी ने कुछ ना रखा। अच्छा, ये सब कहण की बात होया करें, तन्नै कोनी बेरा, मन्नै बेरा, मेरी माँ नै बेरा, अर बेरा है तेरी दादी नै। आगी बात समझ में? एक खाणिए पीणिए इंसान के लिए मेरे तो बा! तो ना बात काटेगी मेरी तू। तो ना रह जा मेरे पे नू। मैं नू कहूँ, इस जबान नै आड़े बंद कर लिए, नहीं ना काट के ना फेंक दूंगा। आई बात समझ में? घणी चप्पर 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 करने की जरूरत ना है। जितना कहा जा, उसनै खाली सुण। नौकरानी कोनी, घरआली हूँ थारी। नौकरानी है तू? ब्याह के लाया है तू मन्नै? ब्याह के ना लिया, रपिये दे के घर में नौकरानी लेके आया। सात फेरा के वचन भी तो दिए। अरे किसे सात फेरे, मैं ना मानता इन सात फेरे नै। आई बात समझ में? तू इस घर में बस नू ल्याई गई है ताकि तू मेरी सेवा करे, अर उस तै न्यारा तन्नै कोई काम नहीं है। जुकर मैं कहूँगा उस ढाल तन्नै चालना पड़ेगा। जब मेरे तै बाहर होके चाली, फिर देख ली, असली रूप तन्नै उस दिन दिख जाएगा मेरा। आई बात समझ में? मैं दारू पीऊँ, मैं नशे करूँ, गांजा, बीड़ी, हुक्का, सिगरेट किम्मे करूँ, उस चीज तै तन्नै कोई मतलब नहीं होना चाहिए। देखा मन्नै, मेरी जिंदगी खराब होणी थी, वा होगी। मन्नै कोना चाहिए तेरा पैसा, मन्नै कोना चाहिए या अमीरी। अच्छा। मैं अपने घर में ठीक थी। जागी, जागी दिखा। गट्टियां नै छांग दूंगा, पंजा नै काट दूंगा। क्यों? घर है वो मेरा, दादी है मेरी उड़ै। अच्छा, जाके दिखा, करके देख ली जुर्रत। आंख्यां मां घाल के बात ना करे, एक तो इन आंख्यां नीचे नै कर ले, नहीं इन आंख्यां नै फोड़ दूंगा। आगी बात समझ में? आगी के? जवाब चाहिए मन्नै, ये नौसरिया ना बाओ मेरा आगे। मेरे तै ऊंचा ना बोल। आगी के बात समझ में? हाँ, ना मैं जवाब चाहिए। बोल, हाँ बोल। हाँ, ठीक है। दिमाग खराब कर रहा है, या काल की आई होड़ी या मन्नै सिखाओगी। काम कर ले अपना, चाल के जा। आराम कर लेने दे, मैं थक रहा हूँ। हाँ दादी, एक बात पूछूं? हाँ बेटी, दो पूछी। मन्नै नू बताओ तामी, तमने ब्याह कर दिया मेरा, अपने आप में आपने बड़ा ए घर टोया है, हैं? महंगे महंगे कपड़े पहरूं हूँ, सुहाग का चूड़ा पहरूं हूँ, पर तन्नै यो के करया? सब किमे होंदे आस्ते भी इस घर में मेरा किमे कोन्या। किमे कोन्या? किसी बावली बात करे बेटी, सब क्याहें के ठाठ बाट सै उस घर में, अर मौजे मौज सै, हैं? मन्नै तो नू ए सोची सै, मेरी पोती उड़ै ऐश करेगी अर जमा मौज में रहेगी, मेरी भी सीली छाती रहेगी। कौन सी ऐश? है तो जिसका आदमी फेर भी दारू पी के बैठा हो, हैं? पहली रात नै उसने नू कह दे अक इस घर में एक नौकरानी की जगह है तेरी, तन्नै रपिये दे के खरीद के लाया हूँ, हैं? के रह जा माँ, नू बता दे ना तू। बेटी, उसकी माँ तो बड़ी बड़ी बात करे थी, अक मेरे छोरे में क्याहें का ऐब कोनी, अर मन्नै फेरे पर देख्या तो था, फीकी आ रहा सै, पर थोड़ी सी नू तो सोच बेटी, या तेरी दादी 6 दिन की सै, अर आड़ै सै भी के? तो तू टाल करती वे इतनी मन्नै ब्याहण नै, के जरूरी था मन्नै ब्याहणा? तन्नै दाऊ बेरा था, बिना माँ बाप की बेटी हूँ, आगे पीछे किमे कोन्या, न खुला धन बरतण नै, कौण इज्जत करेगा मेरी? अरे जो पहले रुपये दे के गए हैं, वे मन्नै उड़ै बहू थोड़ी बना के रखेंगे, गुलाम हूँ ना उनकी तो मैं। बेटी, रो ना, रोणा तै किमे समाधान कोनी हो। तू मेरे कान्ही देख के जी ले। हाँ, न्यू तो कहणा सै अक तू सुहागण सै, तेरे सासरा सै, तू ब्याही थ्याई हो रही सै इब, हैं? के देख के जीऊँ दादी, यो ब्याह नाम का है। अर तू मन्नै एक बात बता ना, पूरी जिंदगी क्यूकर काटूंगी उस आदमी गेल? और कुणबा है उसका, सब अपनी जिंदगी में खुश है, एक मन्नै छोड़ के। आज देख, इबे तो मेरे ब्याह की मेहंदी भी ना उतरी है, और कुणबे का काम करूँ मैं उठ दे, अर फिर कोई न्यू पूछणिया कोन्या मन्नै, तू ठीक है, तेरे कोई दिक्कत तो ना है, तेरा मन लाग गया ना लाग गया। अरी दादी, इसी के मैं डांगर हूँ अक इस खूंटे के खोल के उड़ै ब्याह दी अर मैं चरण लाग गई, न्यू तो ना होया करे ना। बेटी, तेरी बात सारी समझ गई मैं, पर एक बात देख, मान ले तन्नै मैं उरै बुला लूंगी, आड़ै बिठा भी लूंगी, तो बेटी, लोग मन्नै किमे तो बीमार हूँ सूं, किमे तान्या तो मार देगा गाम राम। देख्या, बिना माँ बाप की बेटी थी अर उल्टी आके बसा ली ना घर नै। अर देख बेटी, मेरे मरे पाछै तेरा ऊँ भी सै कौन? हाँ, दुख पा के सुख होया करे सै, चिंता ना करे। अर ये रोणा धोणा बंद कर, भगवान का नाम लेके अर बेटी काम करया कर। याद राखिए एक बात, मैं मर भी जाऊंगी तो भी पाणी झील में ही डटेगा, समझ गई? आखिरी में सुख के दिन भी आवैंगे बेटी। अर लुगाई के ना कर दे, लुगाई तो अपणा आदमी नै बावली कुएं में भी गेर सके है। जब तू उसनै समझाओगी ना, तो एक दिन तू भी कती राणी बन के रहेगी उस घर में। मन्नै ना बेरा दादी, आगे के होगा। आज तक तेरी बतावड़ी हर बात पे चाली हूँ मैं, या भी मान लूंगी। हाँ बेटी। कर लूंगी कोशिश यो रिश्ता निभाण की, पर मन्नै न्यू बता, जब तेरी कहवड़ी मुंह की ना होई फिर? ए बेटी, होवेगी, क्यों ना होवेगी? अर जो वो धमकावै सै, धमका के रह जाएगा। सै तो उस घर की ए तू बहू, उस घर की ए लक्ष्मी। गाम राम तो न्यू ए कह सै ना, अक ले भाई, इन्हें के घर की बहू सै। बेटा, एक यो नाम मिल जा सै ना, वो भी बहुत बड़ा हो सै। अर थोड़ा बहुत धमका देंगे, बाए बात हो जा सै, अक ले भाई, तन्नै सुख, चैन, आराम, कोई सा तो कोई सा पूछेगा, एक दिन तो दिल पसीज जाएगा उनका। इसी बात ना सै बेटी। दादी, ल्या रोटी घाल दे मेरे सुसरे तै, खुआ दूँ, फिर उल्टा भी जाणा। सवेरे भी मेरी सासू नै इतनी बै कही, छोरा खड़्या हो ले, बहू नै पग फेरा खातर जाणा। हार के मेरा सुसरा ए गेल आया, ना उठ्या, बोला मन्नै मतलब कोना, मैं ना जाऊँ उस कुटिया में। सब आ जाएगा बेटा, कोई बात नहीं। ले, मैं रोटी घाल दूँ सूं, हाँ? तू थोड़ा सा कर ले इतना आराम, 2-4 मिनट। तू भी खाओगी बे? ना, मन्नै भूख कोना दादी। तन्नै खाई है? आज तो दादी का हाथ की रोटी खा के जाएगी मेरी लाडो। हैं? तन्नै खाया है किमे? तू खाओगी ना, जिब्बे खा ली मैं तेरे घर। ठीक है, दोनों खावांगे। हाँ, ठीक। हे भगवान, तन्नै आज तक कदे मेरे मन की पूरी ना करी। बस मेरी इस दादी की उम्र लंबी कर दिए। इसनै छोड़ के कोई कोना मेरा। या दिखी जा नै खाट पे बैठी भी, तो एक सहारा सा मिला है। अक कितना ही बुरा हो रहा हो मेरे के लिए, कोई है जो मेरी समझेगी, जो मन्नै समझावेगी, तो इसका ध्यान राखी। धो गे हाथ के, हैं? वो बहू उठावै थी तन्नै, जब क्यां तै ना उठ्या? तेरे पै मंदा कोनी बोल्या जांदा के? 24 घंटे पै, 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 पै। पै, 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 पै। तन्नै बेरा है, दारू पी रहा था तू फेरयां पे, समझ गया? पी रहा था तो फिर? फिर अच्छा है। अर आज वो बहू एकली गई है तेरे बाबू गेल्या, घणी अच्छी लागी के? अरे पग फेरयां खातर बटेऊ जाया करै उल्टा। हैं, तेरे इतनी भी सोधी कोन्या कुत्ते। मन्नै किम्मे सोधी कोन्या। अरे एक बात बता, इस हिसाब तै तू मेरे तै कहण लाग रही है, तेरा यो है फर्ज, तेरा यो है फर्ज। मन्नै कही थी तेरे तै ब्याह करण की? फिर? कही थी। के करूं? गाडूं के ना गाडूं तन्नै? अरे फिर कर दिया तन्नै निभा उसनै। क्यों निभाऊं? क्यों बिराणी जाई नै सतावै है तू? बिराणी जाई नै तम सताओ, मन्नै थारे आगै लेटर कोनी भरया था, हाँ मेरा ब्याह कराओ। मुंह ना खोलो, मतलब काट दूं। हाँ, मन्नै तो काट ए देगी भाई। दारू पी के ना बकवास करै यो। न्यूए पीऊंगा, और मन्नै दिखा, कोई रोक के दिखा दियो साला। रोकण की ना कहवै तू, उरे नै। रोकण की ना कहवै तू। हाँ, तेरे पहले गोड्यां में तकलीफ है, तू नू ना गेली पड़े। बता दिए तेरे ताई, सूर। आराम तै बैठ जा। मर जा उनते, रांद कट जा तेरी। माँ, ब्याह दिया तन्नै वो। अरे बात ठांदे अच्छी कोनी लागे। अर काल नै किमे सोच ली इसने, तो क्या होगा? तो मर जाण दे ना। माँ, वा क्यां खातर बिराणी जाई ल्याई थी, जब मरे जाण दे तो उस कानी देख तू, इस कानी ना देखे। मानूं हूँ तेरै चिंता होवै सै, क्यों काल नै कमावै ना कमावै, पर न्यू ना हाथ ना ठावै। मैं आप समझा दूंगा, अर ना समझो चाहे, मैं सारी उम्र बैठा के खुआ दूंगा, पर तू जो ये करण लाग रही है ना, इन पर थोड़ी थ्यावस राख। संदीप, तन्नै मैं गलत लागू हूँ बेटा। उड़ै की दादी अर अगड़ पड़ोसी मुंह में गू देंगे म्हारै, हैं? अक जब तक बड़ी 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 बात मारै थी, मैं तो न्यू कर दूंगी, मैं तो वो कर दूंगी। इब के हो गया? इब सुसरा भेज दिया बहू गेल्या, बेटे पे भी कंट्रोल कोन्या। के जवाब दूंगी भाई मन्नै? इब न्यू तो बता द्यो तम, तम आओ हो अर मन्नै कह के चले जाओ हो। मैं ऊँ कोनी मारती, दुखी होण ती मारूं उसकै। मानूं हूँ माँ, तू दुखी है अर घणी दुखी है इसनै लेके, पर यो दुखी हो गया उस दिन कड़ै बड़ांगे, हैं? इसकी बहू जवाब मांगेगी अपणे पे कि मेरा धणी दो, अच्छा है बुरा है, उसका धणी तो है। अरे इब तो मारेगी। धणी नै भी तो सोचणी चाहिए ना संदीप। तो एकली वाए सोचेगी के? एक बात। अरे मेरा घर में क्यां का भी दुख कोन्या, क्यां का तोड़ा ना, हैं? और फिर भी यो ऐतबाजी करण लाग रहा, भाई मेरे तो कोनी बर्दाश्त होती। माँ, मेरी बात सुन, मानूं तेरे बर्दाश्त ना होती, पर इब थोड़ी ही बर्दाश्त कर ले, क्योंकि उसकी बहू आ चुकी इस घर में, उसका आगै हाथ ठाओगी, के इज्जत रह जाएगी इसकी, हैं? इसने छोड़ रखी है हमारी इज्जत। इसने तो छोड़ रखी है के? गंदक गेली गंदा हो जा, हैं? तो दुआ कर दी माँ, तू तो थोड़ी ही ना टेंशन तै मुक्त हो जा। मेरा काम सै, मैं कर लूंगा जो करना है, पर तू दुखी ना होया कर। ठीक सै भाई, ज्यूकर थारा जी करै ना, न्यू कर ल्यो मेरा बेटा, पर है ना, इसका कर द्यो किमे। माँ, मैं कर दूंगा। तू, मैं न्यू कहूँ, मैं तो सारी हाण दुखी देखे जा ना, मेरा घणा जी दुखी पावै, मेरा काम में भी ध्यान ना लागता। चिंता ना कर। तेरा तो सहारा है घर नै। हाँ, तो फिर मैं किमे ना कहती। अर मैं न्यू कहूँ था, वो तेरे गोड्यां खातर है ना, वो एक मलहम ले आया सूं, तू थोड़ी इन लगा के अर घाम में बैठ जाया कर। ला लूंगी। एक और बहू आ गई, उसमें करवा लिया कर। ठीक सै, हाँ, करवा लूंगी। न्यू हंसदी रहा कर माँ तू। जब मेरा यो बेटा ना हो, तो हेमलता, तेरे तो दिन पूरे हो लिए हैं इब ताईं। इस एक नै तो क्यां ए दिन के ना छोड़ राखे हम। भगवान बण के मेरे घर में जन्म लिया है इसने। सबकी चिंता, सब नै इतने प्यार तै बोलेगा, छोह की बातां नै भी इसा पी जाएगा, जणू तो इसनै गुस्सा आया ही कोन्या, आता तो इसनै भी होगा, पर कंट्रोल कर रहा अपना। बेटा हो तो इसा ए हो, ना तो होण की टाल हो जा। चलो, इसकी ओड़ तै तो गंगा जी में जो सै, जब के हुआ है, जब इसकी भी दुविधा हुआ है। ले है जदे बहाना बना के बाहर लिकड़ ले, भियानी ले चाल। पागल हो रही है तू, टाइम सै मन्नै, भियानी ले चाल, के करेगी जाके नै? मैं काम की कह दूं, जब तो टाइम होया ही ना करे थारे धोरै। ओ, मान जाया कर तू। बेटा। अरे मामा। हाँ, कित जा आया? अरे मैं तो आड़े था बेटा, ठीक सै तू टाइम पे मिल गया। मैं न्यू सोचूं था, कोई सा बालक पा जा। चल बेटा, मैं काढ ले, मोटरसाइकिल काढ ले, तावळा चालें, मैं भियानी चालांगे, आजा। के दस्त लाग रे मामा, कित जागा? अरे बेटा, काम सै मन्नै कोई, चल, दो कुर्ते सामने दे रखे थे, वो कुर्ते ठा के लाणे सैं, अर इब टाइम सै, चल। सुन मामा, भियानी के मैं तन्नै चंडीगढ़ ले जा, पर एक काम कर ले, यो टिस्टी वाला परणा है ना, इसनै भगा दे मामा, घणा भूंडा लागे, तेरी कसम, ले तेरे मोटरसाइकिल साफ कर लिया कर, वहाँ इसका के टांग रहा है वो? छोड़ दे। लाल झंडी के ट्रेन में होगा। तू दे दे ना इसनै। के? ले, धर इसनै, छाणी धर इसनै। मामा, थमनै कुर्ते सीमणे तो दे रखे हैं, मेरे धोरै तो न्यू देखो साड़ी है ना रह रही किते आण ला इसनै धर ले, लपेट लिए, धर ले। इन्हें तो दे दो मामा ती। हाँ, दे दे मामा ती, टाइट देखिए इस पे टाइट लिया कर, कद इस पे टेक्या कर इसनै। अच्छा, ठीक सै बेटा, क्यों मेरी गेल्या मजाक करया करे, तेरा मैं हाण दवावण का ना। अरे देखिए, कितनी शरीफ और कितनी शुद्ध समझदार बहुड़िया सै, कोई घूंघट, कोई पल्ला नहीं मेरी बेटी, है ना? शाबाश, ना, नूरा। इधर के होता है? अच्छे घर के संस्कार। है, अति शटर ने नीचे तो घेर ले। घेरा कोनी, समझा रखी है, मैंने सिखा रखी है, पढ़ा रखी है, लिखा रखी है। आज के टाइम पे कौन घूंघट करे है? आंखां की शर्म बतेरी हो, मामा तेरी थोड़ी इज्जत करां। वाह, करो फिर तू इज्जत कर ले। तू कति जमा कति डायरेक्ट न्यू कनेक्ट कर रहा, मेरे तै बात कर ले। हाँ, तो ठीक सै, इब बहू नै भीतर घाल दे, जा बेटी, तू भीतर जा, हम दोनों चले जावां हैं। ना जाऊं, भियानी जाऊं। भियानी जाके मेरे गले भियानी लेके जाऊंगा इसने। अरे, इसने नो, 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 ले, इसने तू रोज रोज कित ले गया? 6 महीने हो गए ब्याह ने जाए। हाँ, सही कहे। कद देख्या तन्नै ले जांदा, न्यू बता दे एक बार। झूठी अफवाह ना फैला मामा। कद लेके जानता? अरे, काम इस घर में तू सिर्फ और सिर्फ इस बहू के करे, और तू किसे नै किमे मानता ए कोन्या। अरे, तू तो इसका गुलाम सै, मिसेज अमित कुमार। बात सुण ले मामा, ये झूठी कड़क ना मारे, के कोनी करदा, सारे काम करूँ हूँ। हाँ, खूब करे ना बेटा, तेरी गलती ना हो। जब भी इस बहू के आगे तू माफी का मुजरा करण लाग रहा है। तेरा बाप समान उम्र का हूँ मैं, कम से कम मेरी गेल्या इज्जत तै बोल सके, पर मेरी आंख्यां में आंख घाल के, घूर के मन्नै बदतमीजी तै बोलण लाग रहा। और इस तै फालतू बेटा एक कसर रह रही है, लठ लिया और मार कर मन्नै इस घर तै तार दे। तेरे बाप तै बूझ मैं के चीज सूं, के इज्जत सै मेरी। मेरी बात सुण ले मामा। हाँ। लठ मारण की दूसरी बात सै, जब भी टेक दिया ना तो तेरा सर खुल जाएगा। कोई बात ना, पाछे सपोर्ट नहीं है तेरा टाइट, मैं बता दूं। ले ताली दे दे तैं। क्या ताली दे दे? ताली तो इससे मत काढ़ी और लेके जा, कित जाएगा? चूड़ी पहर ले इस बहू की, चूड़ी पहर ले इस बहू की। अरे मैं तो कड़े पहरूंगा अर पंजेब भी पहरूंगा, तू बता क्या कहेगा? हाँ, ठीक सै, पहर ले भाई, बहुत अच्छी बात सै। नामर्दगी देख, तू इस घर पर धब्बा सै कति, इस खानदान पर धब्बा सै तू। हे, कितना खानदान के लक्षण। हाँ बेटी, तेरे ते तो मैं बोल रहा कोन्या। तू शकुनी मामा है, तू म्हारा शकुनी मामा। चल स्याणी भीतर चल, इसकी बात में ना आया कर, शकुनी मामा। ताली दे जा, ताली दे जा नीच। तसला ले आइए, कूड़ा ले आऊं माँ। ओए! उरे नै। के है यो? के सांग है यो? के सांग है यो? माँ, माँ, माँ। बोले! के है यो? शर्मावै थोड़ी बहुत। यो आज का काम कर रहा है तू? हैं? थोड़ा तो न्यू सोच ले, अगर मर्द है तू, लुगाई नै मारेगा? क्या हाल बना रखा है? क्या हाल? क्या ना बताती तू? इतना बेरहम भी हो सके है के कोई? हैं? हाँ, नशा में था। पर यूं ना रहने दूं इस नशा में मैं। नशा तै बाहर आ जा, समझ गया? माँ। ना, मैं तेरी जान ले लूंगी, बता दी। माँ। तन्नै हाथ के माँ? के मामा? तन्नै ना बेरा सारी गलती तेरी है। ए! हाथ ना लगाओ छोरे कै। तन्नै क्यां तै मारी? जिसकै हाथ लगाण तै नाटण लाग रही है ना, सारे फसाद की जड़ यो है। बता अपने मुंह तै। इसका यो जो हुलिया है ना, यो मेरा रूज होवे है। पर एक चार दीवारी के भीतर, एक कमरे के भीतर, बेशरम, बेहया आदमी, मर्द कोनी, तू नामर्द है। एक औरत पै हाथ ठावै। बता अपने मुंह तै, बता, बता अपने मुंह तै। बात क्या है? बात या है, इस आदमी नै 3 साल पहला ही बेरा लाग गया था अक गुल्लू इसका सागा भाई कोनी। 3 साल रंजिश चाली है इसके दिमाग में, इसने गेम प्लान बनाए हैं 3 साल तै ही माँ। बाबू। और इसने जितने सूखे नशे करे ना, सब इसने करवाए, इसने सिखाए, क्योंकि यो चाहवे ना था कि इसका घर बसे, यो चाहवे ना था। एक और मार बेटी इसके अंदर, भागे। बस मामा, और क्या करवाओगा? तू भी तो इस गेम में मिल रहा है। बेटी, मैं क्यां में मिल रहा हूँ? मैंने तो इस घर तै न्यारा, मैंने तो किमे सोचा है कोना। मैं मामा सूं थारा, के? मैं भाई सूं। या के कह है? के कह है? एक भी बात झूठ हो तो ठा जा अपने भाई की नेम। अरे यो तो क्यां दिन का था ए कोन्या, कदे घर में नजर राखी ए कोन्या, कदे भाई तै कंधा तै कंधा मिला के चाल्या ए कोन्या, जबे तो यो काम होया। बोल, के बोलेगा? राम बण्या हांडै था ना? हैं? रावण सै। बणो था, माँ कै आगे पाछे हांडै था। तन्नै न्यू बेरा है, कुछ ना था तेरे धोरै। तेरा बाप कंगाल था, कंगाल। इसका बाप छोड़ के गया था सारी प्रॉपर्टी नै। यो छोरा आड़ै आकर रहण लग गया है, जब पाछै तू दफ्तरां में बैठा है, ऑफिसां में। या ए तो बात सै माँ, जब इसनै नू बेरा लग गया ना, सारी प्रॉपर्टी इसके नाम है, उस दिन तै यो बर्बादी की राह पे चल रहा है और बर्बाद करेगा गुल्लू नै। और तू, हैं? बड्डा है मेरे तै, बड्डा है मेरे तै, पर तन्नै तो मामा वाली कंस आली कार कर दी, हैं? उसतै भी दो चंदे नीच लिकड़े तू तो, हैं? अरे तन्नै अपना भाणजा सिखाया, सुलटा नहीं, उल्टा, अक उसका नाश कर दे। के मिल जाएगा तन्नै? तन्नै किमे मिला था के? इसी दे था के किमे? बेबे। अरे डूब के मर जा। मेरे तै गलती। बाहण भाइयां पे एतबार ना करेंगी, बाहण डूब के मर जांगी कुएं में, भाइयां के ना जांगी। ओ भाई, मेरे तै गलती होगी मेरी बेबे। ये दो जोड़े हाथ, जिंदगी में है ना मेरा आगे भी ना आ जाइए, ना तो मैं वो हाल करवा दूंगी जिसकी कोई हद नहीं है। बाहर काढ़। मैं कित जाऊंगा? बाहर निकल ले। तेरे तै नाराज, रुक जा मीत, रुक जा भाई, रुक जा। हाँ भाई संदीप, यो ही था के तेरा प्यार, यो ही था तेरा बड़प्पन? मन्ने भी ना बेरा था, या सारी जमीन जायदाद, या सारी मेरे नाम सै, अर मैं तेरा सगा भाई कोनी। पर जो संदीप तेरे यो ही लोभ था ना भाई, तो एक बार भी जब मेरे तै न्यू कहंदा ना, गुल्लू आड़े साइन कर दे भाई, मैं हंसी खुशी साइन कर दूँ। तो तन्ने के करया रे? के हालत कर दी मेरी, जिंदगी खराब कर दी भाई मेरी तन्ने। अर मेरी नहीं, मेरे हाथां तो तन्ने उसकी जिंदगी भी खराब करवा दी। अरे के सलूक ना करा मन्ने उसके गैल, वा मारी पीटी, के ना करा। सोचा कदे तन्ने? कोई ना सोचा ना? या इब यो ना सोचा बेटा। या उम्मीद ना थी संदीप भाई तेरे तै। हाथ जोड़ूं। भाई, हाथ ना जोड़ो। मानूं हूं, मेरी गलती माफी के लायक कोनी। इसकी कोनी गलती, गलती सारी म्हारी है। मेरी कूख बेकार लिकड़ी। मेरा बेटा है ना यो, इसने आज मेरा दूध लजा दिया, आज सारे हक खो दिए। मन्ने ना बेरा था अक पेट का जाया ऐसा होया करे। अरे, मन्ने कदे भी फर्क ना करया, मन्ने गुल्लू तै भी इतना प्यार प्रेम दिया। बस मैं न्यू चाहूँ थी कि गुल्लू नशे ना करे। मन्ने अपनी ओर तै गुल्लू तेरे खातर कोई कमी कोनी छोड़ी। अब बाकी मैं तेरी गुनाहगार हूँ बेटा। ना माँ। मन्ने ना बेरा था। मेरा गुनहगार कोई कोनी। एक बात बता ने, तम सारे जणे न्यू कहण लग रहे हो अक संदीप ने नशा करना सिखा दिया, संदीप ने दारू पीनी सिखा दी। एक बात बता, यो कौन सा मेरा मुंह कै लगाया करता, मेरे तै रपिये दिया करता, मेरे तै कहा करता? पिया तो मैं करता। अरे गलती किसे की कोनी माँ, गलती तो सारी मेरी है। किस माटी का बन रहा है तू? हैं? इसकी इतनी कमी दिखण लाग रही और फिर भी इसकी बड़ाई करण लाग रहा है, अपनी गलती बताण लाग रहा है। अरे इस बहू ने कदे ऊंची आवाज में बात ना करी, कदे उल्टा नहीं बोली या, रोज पिट्टा है हमने, जब भी बेरा नहीं पट रहा। अरे तने इस जन्म में तो मैं न्यू कहूँ कोई माफ कोनी करे। और बनवारी? भाई। मन्ने माफ कर दो, मेरे तै गलती होगी। मेरी बाहण के घर ने जड़े मैं रहा, जड़े का मन्ने नून खाया, अन्न, अर मन्ने उस्से घर में बालकां में इतनी तो बात कर दी। मेरे बेटे, तू भी मन्ने हो सके तो माफ कर दे। अर साहब, आप मन्ने जो सजा दोगे ना, वो सजा मन्ने मंजूर। सजा या है भाई। सजा कोई ना देवां माँ। लिकड़ जा ना। सजा तू ना दे माँ। जो कर रहा है ना, उसने उसकी सजा मिलेगी भाई। पहले तो तू लिकड़। अर बेबे, तू अपने घर जा सके है म्हारी ओड़ तै, और तू भी लिकड़। माँ। इस छोरे की मन्ने कोई जरूरत कोनी। मेरा एक सै गुल्लू है। और तन्ने तो घर में कुणबे में कोई इंटरेस्ट कोना। तन्ने तेरी बहू ने रहना है बस, है ना? तू भी अपनी बहू ने लेकर लिकड़ आड़े तै। यो तेरा घर है कोन्या। गलती की है माँ मेरी? माँ, इसकी किम्मे गलती कोनी। रुक जा तू। अब चल। मैं तेरे पायां पड़ूं। हो सके तो मन्ने माफ कर दिए। के करण लाग रहे हो? हो सके तो मन्ने माफ कर दिए। आदमी की जगह लुगाई के पैरां में ना होती। खड़े हो। देख, अगर तू माफी मांगना चाहवे ना, तो मैं भी हाथ जोड़ूं, तू दारू छोड़ दे। माँ, मैं देख, तेरे सर पर हाथ धर के कसम खाऊं, मैं मेरी माँ की कसम खाऊं, मेरे बाबू की कसम खाऊं, आज के पाछे सारे गलत काम छोड़ दूंगा। बस मन्ने माफ कर दे सेठानी। ठीक है, कोई शिकायत कोना मन्ने तेरे पे, बस आगे तै इसा गलत काम मत ना करिए।